प्रथम वंदन गुरुदेव को, जिन नाम दियो तत्सार। दूजो वंदन राम को, सब मिटिया भ्रम विकार। तीजो वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार। जिनकी पद रज परसता, हंसा उतर जाए पार। जय बोलो सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। भरोसण माओ। आजो, आजो नी वाजा वाजो। समाजेरी माओ। आजेरो कार्य सगळो प्रेमेरो रे। वाळी माओ। सोना तो बाला उजलमे वाळी माओ। जन्म देताणी दुनिया बताई रे। जलमे वाळी माओ रे। सोना तो बाला उजलमे माओ रे। आजोनी, आजोनी दर्शन देजो रे। उमरी वाळी माओ रे। आजा। ओन के दिनी मित्र हो। हा। धन्य आज दिन। वा, वा, वा। स्वर्ग परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। वा। आजेरो राहुल। हा। धन्य छ आजेरो दन। हा वा। ओनच के दिने। काय? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। वा, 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 वा। प्रेम जगा चावी सवा। वा, वा, वा। कोनी काई? हाव। कुणसे वाते सारू, कुणसे कार्य सारू, कार्य सारू कारण लागच, आजेरो कारण छ। लागच, लागच, वा। हमारी झिंगी बाई। हाव। हजारी चव्हाण। वा, वा। ए काकीरी आज देवआज्ञा वेगी, आज तेरावो दन छ। हाव, तेरावो दन छ। अन ओन निमित्तेती आज आता भजनेरो कार्यक्रम छ। हाव, अन्नदानेर वेगो। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जगाचा विसावा। शाबास। प्रेमे बिना कुणसोच कार्य घडेनी। हाव। काकी बद्दल, काकारो, परिवारेरो, आपणे राजू सरेरो, सुभाषेरो, ये सारी परिवारेरो प्रेम वेतो तो। हाव। अब आपण देखरे छा की असो कार्य घडाताणी लाणो म्हणजे ओर सारू काई लागच? भाग्य। पूर्वी जन्मेर पुण्याई लागच, ओन भाग्य लागच। वा, वा, वा। कोनी काई? हा वा। भाग्यवंताच्या घरी रे भजन पूजन। वा। त्याची वाट पाहे रघुनंदन। कोनी काई? असे आपणे आखे मुंडांग हम देखे तो आपणे तांडे माईच काई पण बार गाम बी। वा, वा, वा। बडे बडे करोडपती लोकूर काईच लारा कार्य वे कोनी। कोनी, कोनी। अन लारा असो अन्नदान आणि भजनेरो हाव। कार्य वे सारू वो जायवाळे जो जीवात्मा छ। हा। काहीतरी हमारी काकी खूप भाग्यवान, खूप पुण्यवान वेती ती। वेती, वेती। करतानी आवडा भला मोठो आता कार्य आयोजित करे मायच। वा। कोनी काई? हाव। वोन आजी तुकाराम महाराजेर पुरावा छ। काई छ? तुका म्हणे आई बापे। वा। अवघी देवाचिया रूपे। वा, वा, वा। तुकाराम महाराज के दिने। हाव। अरे देव, देव, देव कररे छा, हम देव देखेन गे छा। भरपूर लोक देव करे, पण देव कधी दिखाय काई? तुका म्हणे आई बापे अवघी देवाचिया रूपे। ओतराज कोनी मित्र हो। सुरत से तो किरत बडी रे, वा। बिन पंखी उड जाय। हाव। सुरत तो चले गई, किरती कभी ना जाय। कोनी काई? वा। सुरत म्हणजे हाव। कबीर साहेब केला, सुरत म्हणजे हमारी जो आत्मा छ, ई सुरत छ। छनी। सुरत म्हणजे याडीरी, हमारे काकीरी सुरत म्हणजे आत्मा चलेगी। चलेगी, चलेगी। पण कीर्ती जाय काई? कोनी, कोनी। काय? हा। कारण कीर्ती अमर रच। अमर छ, अमर। अतरा भोळी, हा, निर्मळ, वना कपडारो, आचे कपडा पेरणो, काई आचे बोलणो, चॅप्टर पढणो, अतरा निर्मळ आणि अतरा भोळी। हाव। वरे कार्य असे वच। वा। भोळे मनक्यार कार्य लार भारी वच। वच, वच। राहुल। हाव। ओन संत महात्मा के दिने। काय? कबीरा जब हम पैदा हुए, वा, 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 वा। जग हँसे हम रोए। क्या बात। अब ऐसी करनी कर चलो। वा, वा, वा। हम हँसे जग रोए। वा, वा, वा। कबीर साहेब के दिनो। हाव, के जना हम पैदा हुए, जना सारी हसरे थे। हाव, हाव। पण जे पैदा हुए जे रो रो तो। हाव। पण अब असी करणी करन जाव की हम हसते जायचं आणि लार सारी आपणे सरू रोईच आहे। वा। धन्य। हाव। हमारे झिंगी काकीन। वा, वा। राजू सर, सुभाष आणि एक सुदाम, आज ऊ छेनी आता। वा। असे सुपुत्र याडीरे पेट जन्म लिदे आणि पुरो घराणो सुशिक्षित। हाव। लोक खूप काही करत बालबच्चा सारू। हा। पण वन याडीर बी पुण्याई लागच। लागच, लागच। कोनी काई? हा। तो वन के दिने मित्र हो। हो। सद्गुरु ना हो करो धोन माना। गुरुदेवे ना हो करो धोन माना। हो, गुरुदेवे ना हो करो न माना। सद्गुरु ना हो करो न माना। कारनामेर करू ध्यान, सतेर वता जो ज्ञान, मिटादेस भरमेन, मिटादेस करमेन। हात जोडन हो करू गुरुदेवे ना हो। कुणसे भी कार्य सुरुवात करे सारू। हाव। एक पद्धत छ। छनी। कोई गणपती नमन करच। वा, वा, वा। जेर तेर पद्धतीती नु नमन करे जावच, गुरुदेवेन करू छु नमन। वा, वा, वा। तार नामेरो करू ध्यान, सतेरो वता द ज्ञान, हटा देस भरमेन, मिटा देस करमेन। वा। ई जीव आत्मा अनंत युगेती ये सृष्टीर माई। हाव। या कारण भटकत फिरे तीन लोक के माय। शाबास। भरमेर माई फसरोच, करमेर माई फसरोच। वा, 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 वा। कोनी काई? हा। कर्म प्रधान विश्व रच राखा। वा। जो जस करनी तो तस फल चाखा। ये सारी लारेरे कर्म रच, लारेरे भाग्य रच राहू। हो। करतानी काय? गुरुदेवे ना हो। छेनी नाला, छेनी छेनी जाती समुदोरा। सागर छेनी महासागर छेनी। हाक मारू रे। वा। नदी छेनी, नाला छेनी। हाव, छेनी। छेनी साती समुद्र। वा। सागर छेनी, महासागर छेनी, भरो भवसागर। शाबास। ई संसार रूपी भवसागर अथांग भरोच। हो, भरोच। पछ नदी म्हणजे काई, नाला म्हणजे काई, काळ्या म्हणजे काई, रुमळा म्हणजे काई, समुद्र म्हणजे काई, सागर म्हणजे काई। काई होत? ए नानके नानके जो काळ्या रुमळी रच, हो, ई लांबणो छेनी। छेनी, छेनी। नानकी नानकी काळ्या रुमळी जो छ ये आसराई मसोबा, वा। खंडोबा, पिरोबा। हा, हा। नदीच देवी देवता। देवी देवताच। कोनी काई? वा। सागर म्हणजे जीवेरो सागर, जतेती जीव आयच। हो। जतेती जीव आयच। हाव। जे निरंजन पद जीवेरो सागर। छेनी छ। आणि वर ऊपर आजी महासागर। वा, वा, वा। महासागर आजी जीवेर ऊपर, निरंजनेर ऊपर पार ब्रह्म। वा। ई महासागर छ। छेनी। आणि भवसागर। हाव। भवसागर म्हणजे तीन लोक 14 भुवन। वा, वा, वा। ओर माई डुबरोच ब्रह्मा विष्णु महेश। शाबास। ये भवसागरेर माई तम हाम। हाव। गोता खारेचा। वा, वा, वा। आणि ओरे माईती काढे सारू एक सद्गुरु शिवाय कोई हाव, ऊपर हात करेवाळो छेनी। शाबास। गुरुदेवे नाव। तंत्र मंत्र तंत्र सारी झूठ छ, मत भरमो संसार। सार शब्द जाणे बिना कोई उतरे नी पार। हात जोडना। हमारे दिलीप नथू चव्हाण एनोर सामती 21 रुपया बहुमान आयच। हाव। ओरे साथो साथ हमारे झिलकरी, हमारे मित्र एनोर सामती सुद्धा, मंगले सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आयच। गुरुदेवेना। जंत्र मंत्र तंत्र यंत्र सारी झूठ छ, मत भरमो संसार। वा, वा। सार सत्यन जाणे बिना कोई उतरे नी पार। शाबास। तो हमारे धनराज मामा एनोर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आयच, धन्यवाद। हमारे आज जेरे घर कार्य आयोजित करेम आयच, जो आज कार्यक्रमेर जो मालक छ, हाव। हमारे जो राजू सर, एनोर सामती सुद्धा 101 रुपया बहुमान आयच, धन्यवाद। हाव, हाव। हा, तो हमारे सुनील चव्हाण एनोर सामती सुद्धा 11 रुपया बहुमान आयच, धन्यवाद। जंत्र मंत्र तंत्र यंत्र सारी झूठ छ, मत भरमो संसार। सार शब्द जाणे बिना कोई उतरे नी पार। त्रेता युगेम, सतयुगेम, हाव। लार द्वापार युगेर माई। वा, वा, वा। मंत्रेर माई शक्ती येती ती। हाव, येती। हैं? हाव। एक मंत्र मारो तो मनक्या वरताणी चलो जाव। शाबास। America, England, Russia, स्वर्गेन, वैकुंठेन। वा, वा। एक मंत्रेती वडन जातो तो। हाव। आवडी मंत्रेर माई ताकद येती। येती, येती। पण आज कलियुगेर माई मंत्रेर माई ताकद कोनी रेगी, यंत्रेर माई ताकद छ, यंत्रे माई। छेनी। यंत्र म्हणजे हेलिकॉप्टर, विमान। वा, वा, वा। एर माई बेटन जारे छ लोक। हा। आणि दुसरो यंत्र छ हमारो मोबाईल। छेनी। हा, तो हमारे भारत पांडू राठोड एनोर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान आयच, धन्यवाद। अब यंत्रेर माई ताकद छ, एक यंत्र असो छ, हाव। की प्रत्येकेन वर गरज पडरी छ। छेनी। प्रत्येकेर खिचाम छ ऊ। हाव, काई? ऊ जर बटन दाबोन वो मनक्या America, England, Russian B जर विय, हाव। तो परती बरोबर वज मनक्यान ऊ कॉल लागच अन वज मनक्या मुंडांगेती हालो करच, आवडा यंत्रेर माई हाव। ताकद छ आज। वा, वा। पहिले मंत्रेर माई येती, आज यंत्रेर माई छ। हाव। पण मंत्र बी आणि हे यंत्र बी शाबास। जो ये सृष्टीरो कर्ता छे, येरी रेंज वतेलंग पूछेवाळी कोनी। करतानी मंत्र, तंत्र, यंत्र सारी झूठ छ, मत भरमो संसार। वा, वा। सार शब्देन जाणे बिना कोई उतरे नी पार। गुरुदेवेना। सगुणेर सेवा करू, निर्गुणेरो ज्ञान। सगुण निर्गुणेरे पर लगाओ ध्यान। सगुणेर सेवा करू, निर्गुणेरो ज्ञान, सगुण निर्गुणेरे पर लगाऊ ध्यान। वा, वा। सगुण म्हणजे ई शरीर छ। छ नी। आणि निर्गुण म्हणजे येरमाई जे बोलरो छ, जे ई जीव आत्मा, ई निर्गुण छ। हाव, निर्गुण छ। सगुण बोले नी, शरीर बोले नी। हमेन वाटच ई मुंडे माईती आवाज आरो छ, ई मुंडो कोनी बोलरो, ई शरीर कोनी बोलरो। वा। बोलत है सो निर्गुण कहिए, सरगुण काया खंदो। सरगुण निर्गुण ये दो प्राणी और सकल भरम भंदो। ई बोलरो जे वेगळो छ। ई शरीर देखे नी, शरीर सांभळे नी, वा, वा, वा। शरीर बोले नी, शरीर चाले नी। चाले नी, चाले नी। कोनी काई? हा। येन चलायवाळो, हाव। या आंकीती देखेवाळो, ये कानेती सांभळेवाळो, मुंडेती बोलेवाळो। वा, वा, वा। ई येरमाई निर्गुण छ। छ। गुरुदेवेना। हो, ओन केदिनी मित्र हो। हाव। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। हा, हाव। जिस नारी से पैदा हुए भीम रतन हनुमान। क्या बात। कोनी काई? वा। राम, लक्ष्मण, भीम ये सारी नारी कनेती पैदा हुए छ। हाव। आणि ये ज हमारे काकी कनेती आज हमारे राजू भाऊ, सुभाष भाऊ, वा। ई मोटो एक परिवार, सुशिक्षित परिवार। हो, छ नी। कोनी काई? हा। ई महान परिवर्तन करतानी जायवाळी हमारी याडी। कोनी काई? वा, वा। हा, आज वोरे कार्यरो आज सुरुवात वेरी छ। वेरी छ, वेरी छ। जलमेन लाई छ, दुनिया बताई छ, फूल नाई वघाई छ। याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ। ओ, जलमेन लाई छ, दुनिया बताई छ, फूल नाई वघाई छ। याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ। हो, हो। देखो। वा, वा। जलमेन लाई छ, दुनिया बताई छ, फूल नाई वघाई छ। वा रे वा। पुण्याई, याडीरी पुण्याई। बापेरी कमाई। वा, वा, हा। कोनी काई? वा। याडीरी पुण्याई छ, बापेर कमाई छ। शाबास। एरलार परिवारेन असो वाटच हमच कररे छ। हाव। कोनी काई? हा। पण केरी तरी पुण्याई लारेती रच। रच, रच। करतानी असे कार्य घडच। शाबास। जलमेन लाई छ। दुनिया बताई छ, फूल नाई वघाई छ, याडीरी पुण्याई, याडीरी पुण्याई। याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ। ओ, आहा। नव मीना नव दन पेटे वघाई। बोल, बोल। याडी भियारे तोन जलमेन लाई। आहा। नव नाडीरो उठो दूध पराई। ए हाओ। फुले नाई तोन वघाई। बोल, बोल। झोळी माई हालाई छ, दुनिया बताई छ। फुले नाई वघाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ। हमारे मातोश्री झिंगी काकी, एनेरे सुपुत्र सुभाष भाऊ, एनोर सामती सुद्धा 101 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद। शाबास। हा, तो चालू विषय ऊपर आयवाळे बक्षीस नत्तू महाराज चारू एनोर सामती 11 रुपया बहुमान आयो छ, छगन महाराज 21 रुपया, अने हमारे टेलर राजाराम टेलर एनोर सामती 21 रुपया, मदन रामचंद्र चव्हाण एनोर सामती 51 रुपया, भाईदास चव्हाण नांदा तांडा एनोर सामती 21 रुपया। वा, वा। आत्माराम राठोड एनोर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, सारीन धन्यवाद। जलमेन लाई छ, दुनिया बनाई छ, पुण्य नाही वगाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ। 9 महिना 9 दन पेटेमा वगाई। हाओ। याडी भिया तोन जलमेन लाई। शाबास। नव नाडीरो उतो दूध पराई। वा, वा। फुलेरे नाई तोन वगाई। कोनी काई? हा वा। देखो। हा। कवडा उपकार मोठो छ याडीरो। अच्छा। करतानी संत महात्मा के दिने। हाओ। झोळी माई हलाई छ, दुनिया बसाई छ, फुले नाही वगाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ। बाप कष्ट कीधो, धन कमायो, शाळा शिकायो। नाम ख्याती मोटो बणायो, वाया खरायो। बोल, बोल। ई वात ध्यान माई छ। फुले नाही वगाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ। हो। पण जसो याडीर पुण्याई छ वसो बापेर बी कमाई छ। बाप कष्ट कीधो, धन कमायो, शाळा शिकायो। वा, वा, वा। नाम ख्याती मोटो बणायो, वाया करायो। शाबास। आपण जेन राजू सर कचा। हाओ। एर सारू कष्ट कीधो। हा, हा। हमारो काका। हावनी। कोनी काई? शाबास। बाप कष्ट कीधो, धन कमायो, शाळा शिकायो। हाओ। अब तम विचार करन देखो, असो जगेर माई कोई छ काई? छेनी, छेनी। बेटा पर जर विपत्ती आगीन बेटान जर 20 लाख रुपया लाग रे। हा। अन बापन याडी कन आतानी बेटा केलागो, बापू। हाओ। याडी। हा। मार जीवनेरो प्रश्न छ, मन नोकरी लागरी छ, 20 लाख रुपया लागरे छ। वा, वा, वा। पण ओन याडी बाप कधीच केवाळे कोनी, हमार कन छेनी। वा। कि हम भरेवाळे कोनी। बेटा, तू घाबर मत। हावनी। हम अरेंजमेंट कराचा, काहीतरी कराचा। वा, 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 वा। एक तो घर वेच द्या, हमार कन घर छ तो घर वेच द्या, जमीन वे तो जमीन वेचेर तयारी करिये, पण बेटार भविष्यरो नुकसान कधीच करेवाळे कोनी। कोनी काई? हा। याडीरी जलमेन लाई छ, दुनिया बसाई छ, फुले नाही वगाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ। ए माये सरीखी मया छेनी। वा भाई वा। बापे सरीखी दया छेनी। हा, हा। बेने सरीखो प्रेम छेनी। बोल, बोल, बोल। दिया वात ध्याने म लेलनी। हा, हा, हा। झुलाम झुलाई छ, दुनिया बनाई छ, फुले नाही वगाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ, याडीरी पुण्याई छ, बापेरी कमाई छ। हो। खरोखर याडीरी पुण्याई, बापेर कमाई। अच्छा। आणि संतोष शंकर चव्हाण। वा, वा। या औरंगाबाद रच। हा, वा। वन स्वतःन जाणीव छ की याडीर पुण्याई काई रच न बापेर कमाई काई रच। वा। करतानी चालू विषय पर हमारे संतोष चव्हाण 101 रुपया बहुमान दिने तो धन्यवाद। वनज के दिनी मित्र हो। जलमेन लाईच। दुनिया बताईच, फुले नाही वगाईच, याडी पुण्याईच, बाबेरी कमाईच, याडी पुण्याईच, बाबेरी कमाईच। सारी जगेन भूलजो, याडी बापेन मत भूलजो। बुढापणे माई सेवा करजो, फजिती मत वे दिजो। बोल, बोल। कोनी काई? हा। ई संतेरी गवाई छ, जलमेन लाईच। दुनिया बताईच, फुले नाही वगाईच, याडी पुण्याईच, बापेरी कमाईच, याडी पुण्याईच, बापेरी कमाईच। हो, हो। देखो, सारी जगेन भूलजो। वा, वा। याडी बापेन मत भूलजो। आओ। सारी जगेन भूलजो, याडी बापेन मत भूलजो। शाबास। बुढापणेर माई सेवा करजो, जवानपणेम नाही कीदे तो चालिये। चालिये। जना बापेन खातो आयेनी। आओ। बापेन चालतो आयेनी, बापेन बोलतो आयेनी। वा, वा। जना सहकार्य करेर, जना आपणेन बोलतो कोनी आतो तो, आपणेन चालतो कोनी आतो तो, बोलेर शिकाय, चालेर शिकाय। वा, वा, वा। हमेन खातो कोनी आतो तो जना खराय। शाबास। कपडा पेरतो कोनी आतो तो जना हमेन कपडा पेराय। आपणो कर्तव्य छ की आज वनून हाव नी। कपडा पेरार आपणो काम छ, खरार आपणो कर्तव्य छ। हाव छ। व्यसन फॅशन ठसन छ, ये मनक्या प व्यसन छ। हा, हा। ये तिन्हीरो एको छ, पण अंगेर पिढी न बेसो छ। ओ, व्यसन फॅशन व्यसन छ, ये मनक्या प व्यसन छ। ये तिन्हीरो एको छ, पण अंगेर पिढी न धोको छ। हो, हमारे समाजेर माई व्यसन, फॅशन, ठसन ज्यादा आगो छ। वा, वा। हमार समाज लार का पडो छ? का पडो छ? हमार समाज है कोनी काई? आओ। हमारे राजू भाऊ एनोर समधी, आपणे रावसिंग सुपडू राठोड एनोर समधी सुद्धा 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। व्यसन फॅशन ठसन छ। ए मनक्या पर बेसन छ। वा, वा, वा। तम प्रत्येक मनक्या माई देखो, काई काई वन व्यसन छ। छ नी। हा। हम गडबड। हमारे अंजारी रायसिंग चव्हाण, राजमल सर, एनोरे काका, हजारी काकारे भाई, हा, प्रल्हाद रायसिंग चव्हाण एनोर सामती सुद्धा 101 रुपया बहुमान आज, धन्यवाद। वा। व्यसन फॅशन ठसन छ रे, ये मनक्या प बेसन। हा, ये तिन्हीरो एको छ, हो। हमारे मंगलेर आर्डर आगो। जसो थोडं काम पूछू। एन कच भाई। आओ। आज कलियुग छ कलियुग। छ नी। लार द्वापार युगेर माई। आओ। त्रेता युगेर माई। शाबास। भाईन बाई हे कोनी। कोनी। भाईन बाई हे कोनी। हे कोनी। शाबास। द्वापार युगेर माई कौरव पांडवेरो जो लढाई ही युद्ध ह्यो। आओ। ही फक्त इस्टेटे सारू। येऊ नी। अन धन्य मानू जो आज राजू सरेन। वा, वा, वा। और काही कारण नसता तिन्ही भाई। हा वा। जमीनेम हिस्सो कोनी लिदो। वा। वावडी खोद दिनो, बागायत कर दिनो। हा वा। घर बांध दिनो। वा। उन्होंने वाया कर दिनो। हा। आवडा निस्वार्थी कार्य किदो। वा, वा। एन कच खरो भाई, नी तर असे भरपूर भाई छ जगेर माई। वा। भगवान फुलेरी माळा मधोन झडाव रे बाबा। स्वर्गेरी सीडी चढे वाळो। आओ, भगवान दयाळू दोन हागे। मारू छू रे बाप सेवाला वेगो। समाजेरो उद्धार करे वाळो। आसो वेगो बंजारारो देवा रे हो। अरे देवा। तो हमारे चालू विषय पर हमारे मीराबाई, हमारे राजू भाऊ, एनोर काकी, अंदर 20 लाख रुपया लाग रहे हैं। हा। अन बापन याडी कन आतानी बेटा केलागो, बापू। आओ। याडी। हा। मार जीवनेरो प्रश्न छ, मन नोकरी लागरी छ, 20 लाख रुपया लागरे छ। वा, वा, वा। पण वन याडी बाप कधीच केवाळे कोनी, हमार कन छेनी। वा। कि हम भरेवाळे कोनी। बेटा, तू घाबर मत। हावनी। हम अरेंजमेंट कराचा, काहीतरी कराचा। वा, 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 वा। एक तो घर वेच द्या, हमार कन घर छ तो घर वेच द्या, जमीन वे तो जमीन वेचेर तयारी करिये, पण बेटार भविष्यरो नुकसान कधीच करेवाळे कोनी। कोनी काई? हा। याडी जलमेन लाईचा, दुनियाम लाईचा, फुले नाही वगाईचा, याडी पुण्याईचा, बापेरी कमाईचा, याडी पुण्याईचा, बापेरी कमाईचा। ए माये सरीकी मया छेनी। वा भाई वा। बापे सरीकी दया छेनी। हा, हा। बेने सरीको प्रेम छेनी। बोल, बोल, बोल। दिया वात ध्यानेम लेलनी। हा, हा, हा। झुलाम झुलाईच दुनिया बनाईचा, फुले नाही वगाईचा, याडी पुण्याईचा, बापेरी कमाईचा, याडी पुण्याईचा, बापेरी कमाईचा। हो। खरोखर याडीरी पुण्याई, बापेर कमाई। अच्छा। आणि संतोष शंकर चव्हाण। वा, वा। या औरंगाबाद रच। हा, वा। वन स्वतःन जाणीव छ की याडीर पुण्याई काई रच न बापेर कमाई काई रच। वा। करतानी चालू विषय पर हमारे संतोष चव्हाण 101 रुपया बहुमान दिने तर धन्यवाद। वनज केदिनी मित्र हो। हो। जलमेन लाईच। दुनिया बताईचा, फुले नाही वगाईचा, याडी पुण्याईचा, बापेरी कमाईचा, याडी पुण्याईचा, बापेरी कमाईचा। सारी जगेन भूलजो, याडी बापेन मत भूलजो। बुढापणे माई सेवा करजो, फजिती मत वे दिजो। बोल, बोल। कोनी काई? हा। ई संतेरी गवाही छ, जलमेन लाईच, दुनिया बताईचा, फुले नाही वगाईचा, याडी पुण्याईचा, बापेरी कमाईचा, याडी पुण्याईचा, बापेरी कमाईचा। हो, हो। देखो, सारी जगेन भूलजो। वा, वा। याडी बापेन मत भूलजो। आओ। सारी जगेन भूलजो, याडी बापेन मत भूलजो। शाबास। बुढापणेर माई सेवा करजो, जवानपणेम नाही कीदे तो चालिये। चालिये। जना बापेन खातो आयेनी। आओ। बापेन चालतो आयेनी, बापेन बोलतो आयेनी। वा, वा। जना सहकार्य करेर, जना आपणेन बोलतो कोनी आतो तो, आपणेन चालतो कोनी आतो तो, बोलेर शिकाय, चालेर शिकाय। वा, वा, वा। हमेन खातो कोनी आतो तो जना खराय। शाबास। कपडा पेरतो कोनी आतो तो जना हमेन कपडा पेराय। आपणो कर्तव्य छ की आज वनून हावनी। कपडा पेरायरो आपणो काम छ, खरायरो आपणो कर्तव्य छ। हाव, छ। व्यसन फॅशन ठसन छ, ये मनक्या प व्यसन। हमारे समाजेर माई व्यसन, फॅशन, ठसन ज्यादा आगो छ। वा, वा। हमार समाज लार का पडो छ? का पडो छ? हमार समाज है कोनी काई? आओ। हमारे राजू भाऊ एनोर समधी, आपणे रावसिंग सुपडू राठोड एनोर समधी सुद्धा 51 रुपया बहुमान आयो। धन्यवाद। व्यसन, फॅशन, ठसन छ। ए मनक्या पर बेसन छ। वा, वा, वा। तम प्रत्येक मनक्या माई देखो, काई काई वोन व्यसन छ। छ नी। हा। तम गडबड। हमारे अंजारी रायसिंग चव्हाण, राजमल सर, एनोरे काका, हजारी काकारे भाई, हा, प्रल्हाद रायसिंग चव्हाण एनोर समधी सुद्धा 101 रुपया बहुमान आयो। धन्यवाद। वा। व्यसन, फॅशन, ठसन छ रे, ये मनक्या पर, ये तिन्हीरो एको था। हमारे मंगलेर ऑर्डर आगो, जसो तोड काम कूचू। एन कच भाई। आओ। आज कलियुग छ कलियुग। छ नी। लार द्वापार युगेर माई। आओ। त्रेता युगेर माई। शाबास। भाईन बाई हे कोनी। कोनी। भाईन बाई हे कोनी। हे कोनी। शाबास। द्वापार युगेर माई कौरव पांडवेरो जो लढाई ही, युद्ध ह्यो। आओ। ई फक्त इस्टेटे सारू। येवनी। अन धन्य मानू जो आज राजू सरेन। वा, वा, वा। और काई कारण नसता तिन्ही भाई। हा वा। जमीनेम हिस्सो कोनी लिदो। वा। वावडी खोद दिनो, बागायत कर दिनो। हा वा। घर बांध दिनो। वा। ओनोर वाया कर दिनो। हा। आवडा निस्वार्थी कार्य किदो। वा, वा। एन कच खरो भाई, नी तर असे भरपूर भाई छ जगेर माई। वा। भगवान फुलेरी माळा म तोन चढाऊ रे बाबा। स्वर्गेरी सीढी चढे वाळो। भगवान दयाळू तोन हाक मारू छू रे बाप सेवाला वेगो। समाजेरो उद्धार करे वाळो। आसो वेगो बंजारारो देवा रे हो। अरे देवा। हो। तो हमारे चालू विषय ऊपर हमारे मीराबाई, हमारे राजू भाऊ, एनोर काकी।